आज हमनी के जौनिया गांव में आज बनी जा, जहाँ की आज से 7-8 महीना पहले एहिजा गंगा के कटाव से लगभग आधा गांव गंगा में सम्मिलित हो गई। लेकिन ओकरा बाद सरकार भी एहिजा तत्पर भइला, ठोकर के निर्माण एहिजा होता। बीते 2 महीना से लगभग एहिजा ठोकर के काम चलता। किनारा पे असही जंजीब जे और एगो लटकल एहिजा 4-5 आदमी बाड़े। यहाँ सब सोचे कि हम बताई एहिजा ठोकर के काम होता, कैसन होता आ का लागता है ठोकर से गांव बाची जाई। देखी रहुओ एहिजे के बनी। हाँ, का नाम पड़ी रहो? हमारा अजय पाठक नाम पड़ी। एहिजा कुछ दिन पहले 7-8 महीना पहले गंगा के कटाव से बहुत घर गंगा में सम्मिलित हो गई। एहिजा अभी तो ठोकर के निर्माण होता। का लगता अब हुओ ठोकर के निर्माण से गांव बच जाई? कहाँ ठोकर के निर्माण होता थे? ठोकर ह ठोकर नहीं बनात तो हम देखते बोरिया सरिया ठोकर तो एगो लौकते नहीं सही बनावल। ठोकर हम देखले बनी भलो छपरा में रहा, चाहे उन्हें जहाँ बना था वहाँ के पिलर दिहल जाला आ एहू में दिया बा। लेकिन अब होने दिए बा गाँव से बहरी। आज जहाँ जरूरत बताओ कुछ तो दियाले नहीं तो बोरिया सरिया वाला ठोकर थोड़े बनाता थे। माने ठोकर से गांव के बचाव नहीं जा सको। एकर जांच कर लेवे के बाटे। 9 करोड़ कुछ रुपया पास भइल शायद ना, तो 9 करोड़ का काम भइल बा कि नइखे काम, ई तो जांच के विषय बाटे। हई बोरिया सरिया वाला से 9 करोड़ रुपया के लागत हो गइल बा कि नइखे भइल, जांच के विषय बा, करे के बाटे। सरकार जौनिया गांव के नाम पे 9 करोड़ 9.5 करोड़ रुपया देले बिया। का लागता कि उतना के काम नहीं के बोले जा? 9.5 करोड़ 9.5 लाख के हो गइल होके तो बहुत बा हमारा ख्याल से। चाहे जे भी होके देखे के चीज बाटे, जांच के चीज बाटे। इंजीनियरों साहब आवते वालो बतावे ला लो कुछ उल तो मुँह ना खोलते लोग हम कुछ कहे ला लो कुछ। 9 लाख के भइल कि 9 करोड़ के, हमारा तो आशा नहीं है कुछ 9 करोड़ लागल होई। और लोग से पूछ लेवे के बाद, देख लेवे के बाद, जांचे के बाटे। हमारा 9 करोड़ के नहीं। अच्छा रहुओ एजे के बनी नो? हाँ, एजे के बनी। का नाम पड़ी रहो? साधु यादव। अच्छा, अभी खानी इंजीनियर साहब आई रहल हलो, का कहत रहल हलो रहुआ से? कहत हलो जे मानते नहीं जे जौन टूटी फूटी बा तने का फेर बढ़िया से कह दिए। हाँ, जहाँ गड्ढा उड्ढा बा तहाँ के भरी के ओकरा के फिर ओकरा के यह तो बोली कि वहाँ सब कोई नहीं अतना बात तो वहाँ सब कहनी है सब। का लागता ये बोरिया बिछौला से जौनिया गाँव बाची? अब प्रयास तो बहुत होता है, अब देखी बाची कि ना बाची। अब दोसर मानते हैं जो हम का कहें। और प्रयास तो 2 महीना से बोरी बिछता। अब भगवान के दया बा। हाँ, अब विशेष बात का कहीं गंगा मैया का दया, कुछ भगवान का दया, कुछ सरकार के दया। हाँ, बोरिया वाला काम तो पहले हूँ भई रहे, ओकरा से फायदा कुछ भई रहे? बोरिया वाला काम लास्ट में होखे लगल, जन घड़ी पानी बढ़े लगल तो घड़ी कुछ काम ना करे, पूरा गांव के लेके भाग गए। अब मैंने पहले से होता है तो कुछ भरोसा बजे कहीं न के मानते हैं मान सकल धार। होखे तो बढ़िया से होखे, जान बचा लेवे के बाद तने काम करे के बाद। अब हमनी के का बुर्बक आदमी अब दोसर कह सकते नहीं जा। और कुछ ना कहला लो कि कब ले जाके काम क्लियर हो जाए? ई तो ना हमारे से वहाँ सब कहनी है भाई। हाँ, ये भइल है जे जौन टूटी फूटी बा के चल बा तो ठेकेदार साहब के भइल है जे तू करवाबो। यहाँ तो वहाँ सब कुल कह के कोई नहीं है। माने जांच करे खातिर आई रहल लो? अब का ना जांच करे खातिर आई रहल कि का करे रहल बकीर यह ना वहाँ सब कहनी है किनारे किनारे घूम के जो टूटी फूटी है उसको पूरा करिए। अब समय बहुत कम है, पानी बढ़े लागल तो फिर अब समय कमे नहीं बा। रहे जून तक डेट रहला बन के तैयार होखे खातिर, आया जो 25 जून हो गई वही तक ना बन। एक आध गो ऐसा अभी गड्ढा सब जो वही में पहले ही पानी चल तैयारी हो जी परफेक्ट। अब दोसर हम का कहीं अब जौन बुझाइल तौन कहनी है बा जे गाँव कैसहूँ बाँच जाइत। और बोड़ी तो मैंने कहूँ ऊँचे बा तो ऊँचे बा, खाल बा तो खाले बा, तो खाल में तो पानी जोड़ लगेबे न करी। वहाँ सब है कोई के कोई नहीं है यहाँ से जे सब मानते नहीं जे
जो टूटी फूटी बताने का पूरा आप लोग कीजिए, बहुत जल्दबाजी में ठेकेदार साहब से वहाँ सब बोल के वही नहीं है। अच्छा अभी बोरिया इतना सब भराइल बा कि एको गो बिछावल बा खाली? ये तो बिछावल बा, जाल से बहरी बाटे, ये हाँ। एक एगो सिंगल बोरी बा, आगे जौन बा तो जाल में मैंने भर के छली लगावल बा। अभी पछावा खाली बिछावल बा कि ना? ये सब तो बिछावल बा, खुला है तेरे देखे की चीज बा। हाँ तो ठोकर बन्हाता 2 महीना से, का लागता है ठोकर से गांव बच जाई? ये ठोकर से गांव बचता, ये और भसावल जाता। ठोकर बने के निर्माण ऐसा के होखेला, हर जगह ठोकर बनाता ठोकर लेखा। ये तो पैसा लूट के घरे लेके जाइल जाता, ठेकेदार होकस, मुंशी होकस, कुछ कोनो भी विभाग के होकस, सब लूट लाट के घरे ले जाए के होता। ये तिसारका उड़ान में बोरी फिर से डलाए के काम लागता। उहे कमावा लोग पहले काहे ना कोई लोग माटी डाल डाल के कि जौन तिसारका बार काम करता लो, अपना मने तनी तो बुझाए के चाही कि जौन पैसा आइल बा तो नहीं गाँव में लगाई या बचाई, तो अपन बगली भरते नहीं खे तो कैसे दोसरा के थी करी लो। माने राउर का नाम बा कि एजा खाली धांधली होता कि ना? हाँ धांधली होता, एक अलावा और कोनो कुछ नहीं खे होत। हाँ अभी बोरिया से कोनो फायदा नहीं खे? कोनो फायदा नहीं खे, बाची तब न फायदा होई, कमाई ढंग से नहीं खे होता का होई। पिलर के वजह डलाइल बा पूरा, यहाँ से लेकर वहाँ ले डलाई है, जैसे डलाइल का फायदा, हेने से फिर कट के आज हेने गाँव बा भाई जे लगी है, का फायदा होई जा? फायदा होइत कि तनी लंबा सफर देवेला, तनी बढ़िया से काम करेला आदमी। वो स्कूटी भी इंजीनियर आई रहा है, सब आई रहा लो इंजीनियर साहब लोग, का कहल हलो? वो लोग तो मुँह निकलो देखावत, मुँह छुपावत लो, मीडिया लगे हटावत लो कि कुछ पोल ना खुल जाओ, जवाब सवाल निकलो करे दिहत। अभी खानी नहीं रहे हेलो तो बात भैला बोले नहीं है तो कहले ना हमनी के मत ली इंटरव्यू, नौकरी खा जाइम जा हमनी के नू उनका लोग के ना देखाई लो मुँह। अच्छा और का कहला लो, कब तक काम चली है जा? अब छूटल फाटकल जब तक चलता तब तक चलता, बॉडी डराई रहा फिर से उखाड़ा के फिर से डलाती है। एजा घाट पे काम होता है जे आजू से ना ही लगभग 2 महीना से अधिका हो गई काम करते लोग के, बाकी वहीं तक काम क्लियर ना भइल। लोग के कहनाम रहे कि एजा जे भी स्कूटी भी इंजीनियर साहब रही या चाहे जेई साहब रही, सब लोग के कहनाम रहे कि 15 जून के पहले ही काम खत्म हो जाए। अब वहीं तक आज 25 जून हो, लेकिन अब वहीं तक काम चलते बा। देखी रवा सब देख सकतनी कि सामने एक गो खाली बोरिया डलाता। आई एजा जे आदमी बा जे काम करता, वो आदमी से पूछाई कि हाँ रवा सब काम करत तनी, कहाँ से बनी रहुआ? दामोदरपुर से। माने एजा कितना दिन से काम करते रही? हम जो 7-8 दिन से काम करता नहीं। कब तक काम होई? अभी अब एगो आदमी, हम 1-2 4 आदमी काम करता है, जब कितना दिन बताएंगे हमने के? ये 2-4 आदमी जे बा से बा ना, और बालो होने बालो। हाँ आई देखी, और माने अभी काम जारी बा? हाँ जारी बा, खूब बढ़िया से जारी बा। हाँ काम ठीक होता जी? हाँ ठीक होता। काम बढ़िया? हाँ हाँ भगवान के दया से रोजी रोटी चलता। यहाँ तक कि पे गंगा जी रोक जाए। अब गंगा जी के हाथ में, हमनी के हाथ में का बा, हमनी के तो कर्तव्य करते नहीं जा। हाँ ये मालिक है, ये मालिक है। रोटेट होगा ना, जो हमारा वहाँ तक जाता है, तो उसको जो है कवरिंग होना चाहिए वहाँ।